तो संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नया व्लॉग में। और यार, ये भी व्लॉग काफी ज्यादा इंटरेस्टिंग होने वाला है। और आज के मौसम भारी खतरनाक हो गए, तो देख सकते हो सुबह से ही पूरा पानी गिरतेच हे अभी तक। लगभग ये पानी यहाँ 3 से 4 घंटा हो गए गिरत गिरत, अभी तक रुके के नाम ही नहीं लेते। और दिखाता हूँ आप मन ला आज पूरा दिन का होथे और ये पानी कब रुकथे। तो व्लॉग में लास्ट तक बने रहो, काफी ज्यादा मजा आही। तो भाई, मौसम काफी तगड़ा हो रखे है और सुबह से लगभग 5-6 घंटा तक लगातार पानी गिरिस हे, तो रुके के नाम ही नहीं लेवत रहिस हे। और बहुत ही ज्यादा पानी गिरिस हे कि पूरा पानी आसपास में पूरा भर चुके है, देख सकते हो। और बड़ी माँ अभी बाहरी बनात हे, मैं आप मन ला दिखात हूँ। तो अभी यहाँ पे बाहरी बनई चलत हे, देख सकते हो। और मौसम काफी मस्त हो रखे है। पानी में गिरत तेकर सेती बाहरी बनई चलत हे, देखो का। घर के बहरी पार में खेत मन ला दिखात हूँ, खेत मन में भी काफी ज्यादा पानी भर चुके हैं। तो भाई देखो यार, पूरा डबरा बन गए हे, खेत हरे ना, यहाँ धान बोथे हमार घर। देख सकते हो आस पास के खेत मन में भी पूरा पानी भर चुके हैं। यहाँ का हाल, अबे भाई साहब, अरे खतरनाक पानी भर गए यार, तगड़ा। कहाँ जा रहा है भाई तू? क्या कर रहा है भाई तू? जहिद बुला लेना। हाँ। खेत दिखे जाबे का, वो आज चला जाबे। पानी नहीं गिरत हे। खेत खार के फुटत ले, फोड़त ले। चप्पल ला। तो अभी जैसे कि बताऊं, पानी गिरे हे 5-6 घंटा तक, और हमारे खेत मन ह अभी पूरा पानी में भर गए। तो हमन ह अभी कहाँ जाबो बड़ी माँ? पानी रेंगाए जाबो। पानी रेंगाए बर जाबो, मतलब खेत के पानी ला निकाले बर जाबो। तो अभी मोर साथ में माँ भी जात हेबे, अउ बड़ी माँ घलो हेबे, अउ हमन ह खुला पैर जात हे। रुके ना, पहिन के आत हों चप्पल। रुको, पहिन के आत हों मैं चप्पल ला। सकते संगवारी हो, पूरा खेत मन में पानी पानी भरा है पूरा। ये ह वैसे तरिया हरे, ह खेत नो हरे, एमन ह सब खेत हरे। बता ना, रास्ता हरे अभी। कैसे? देख सकते हैं पूरा रास्ता हरे और रास्ता में भी पूरा पानी आ चुके है। एतिन ले ये फूटे है, बोल होती है। काला बोल हूँ दादी, पानी ला, सब चोरर बोरो। गड्ढा उड्ढा तो नहीं है ना रास्ता में? फिर गड्ढा में घुस जाबो। बहा दे तो। देख सकते हो आसपास में तुम्हारा सांप देखे बर भी मिल जाही। भाई काफी तगड़ा मौसम है, काफी मस्त नजारा है। अउ हमन ह अभी हमर खेत देखे बर जात हन। बोथे ते का ना हो? वो कल देख रही, कच्चू ते सब बोल बोथे कहा। एती ले हे करबे ना। तभेच निकलही पानी। असने छोटे मोला तो बहुत फला काल लगे थे पोंगा के। ये लगा दे। पानी देखा ना, हाँ, देख ना, खलखा देख लगे थे वीडियो में। पानी इधर नहीं आते, तब नहीं आते, धान जगे बर पानी चाहिए बोलत रहिन। अब पानी आत हे ते अति दिन ले पानी नहीं गिरत रहिस हे, अब पानी गिरिस त देख सकते हो पूरा सबो तरफ पानी ही पानी। न गाड़ी मिल गए, मिल गए। अबे पाला देखो, अब पानी निकले चालू हो गए। ओ भाई। फाइनली पानी निकले चालू हो गए और देख सकते हो यहाँ पे बुलका मिल चुके हैं। और अब हमारे खेत के पूरा पानी निकलही अबे पाला पूरा मुंदा गे नीचे। तो अभी हमन ह ओ जग के मुही ला फोड़ के हमन ह अभी दूसरा जगह आ गए हन। देख सकते हो ये नवा नवा मेड़ बने हे, पूरा धंसत हे गोड़ा। तो यहाँ के ला फोड़बो अउ हमन ह अभी दूसरा खेत तीन जाबो। वो तरफ मेचका मन की आवाज सुनो। अब दूसरा जगह आ गए हन। अब यहाँ से हमन ला पानी निकालना है। तो अभी हमार खेत के काम लगभग हो गए, अब हमन अभी घर जावत हन। तो आप मन ला मैं अब घर पहुँच के दिखाता हूँ ओती के का माहौल है। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ खेत ले घर पहुँच गए हूँ। अउ हमर घर के पास में ही ना लइका मन ह केकड़ा पकड़त हे, त मैं आप मन ला दिखात हूँ। मैं ह ओकर मन कर जाके चुपचाप जात हूँ, अभी ओमन ला पता नहीं है। देख सकते हो सामने में भी लइका मन ह पकड़त हे। कैसे करत हो? काबर? कुछ नहीं, इसमें देखा। कैसे करू धान पकड़ के? नहीं पकड़ा, मछली वछली आहे तो ओला खवाबो। वाह, मैं नहीं खा रे भैया, तू ही मन खाहू। ते खाथस केकड़ा? हैं? ते खाथस? ओए, ऐसने का मतलब? तुई तुई कर। अबे सही बोला थे। तुई तुई करने लग। तुई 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 तुई। अरे का लखो, हाथ रो, हाथ रो। लक्ष्मीकांत कौन हरे? हाँ? लक्ष्मीकांत है। नहीं जाना, हमारे एक कक्षा में नहीं आए हुआ। हाँ, प्रिंसिपल है बाबू ही है। ए, वीडियो बनाथे। मतलब, लखा। लखा, लखा। लखा। दिखा, राम ला दिखा ना। तो देख सकते हो, हमारे घर के जाम ह काफी फरे हवे। अबे लखा मन टोरे बर आए हमारे घर जाम। सबो जन। घंसू घलो आहे, एदे हर्षित घलो आहे जाम टोरे बर। कैसे हे जाम ह? बने हे, मीठा हे। ये तो हमारी वीडियो नहीं है तो। वो कैमरा हरे। कैमरा है, देख सकते हो, लगता है चेक डाला। बाय बाय। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। और आप सब मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा जरूरत है, तो मया दुलार बनाए रखहू। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। Thank you so much for watching यार, बाय।